मुंहिंजो नालो कबीर मुलानी आहे। मां तव्हांखे आखाणी ॿुधायां। आखाणी जो नालो आहे शिकार जो फल। हिकु नदी जे किनारे पीपल जो वण हो। हुन वण ते हिकु कबूतर वेठो। वण जे हेठां नदी जे किनारे माकोड़ी घुमे। ओचितो ओचितो छोलियूं अचनि सां माकोड़ी पाणी में गिरजी वई। गोता भी खाती। माकोड़ी को ॿुधंदो ॾिसी कबूतर झटपट पर फटे पाणी में फिटो कयो। माकोड़ी पंहिंजे अॻियां पंधु तरंदो ॾिसी टिप ॾेई वेही रही। तरंदो तरंदो किनारे लॻो। हुन पंहिंजा प्राण बचाया। लख ई लख कबूतर जा मन हुन लड़ण लॻी। हिकिड़ी माकोड़ी छा ॾिठो, हिकु मारी कबूतर जे तीर जो निशानो घुमराए। वरी माकोड़ी वारी में चक पातो। हुनजो तीर घुसी वियो। कबूतर वरसा उड़ामी वियो। औखियो में शिकार करणु खपे, हिक ॿिए जी जान बचाई। असांखे भी शिकार करणु खपे। जय झूलेलाल।